नमस्कार दोस्तों, मां चांदनी नेबनाणी सिंधी न्यूज़ में तव्हांजो स्वागत आहे। पहिरीं ॾिसो अॼु जूं मुख्य ख़बरूं। गुजरात जे ॿिए पड़ाव में भी जबरदस्त मतदान। नरेंद्र मोदी अहमदाबाद जे राणीप में कयो मतदान। उल्हासनगर जी फैक्ट्रीअ में लगी भयानक बाहि। दाऊद में सिंधु सेना द्वारा विरायो वियो फ्रूट। गांधीधाम में सिंधीअ के चाकू हणी कई वई लूट। कच्छ जे बनीअ में 20 मेयुनि जी मौत ते फैलजी चिंता। सिंध में मास्टर चंदर जो मल्हायो वियो जनमॾींहुं। हाणे ख़बरूं विस्तार सां। गुजरात इलेक्शन असेंबली जे ॿिए पड़ाव में भी मतदान जबरदस्त थियो हुओ। गुजरात असेंबलीअ जे अॼु ॿिए पड़ाव जे इलेक्शन में भी जबरदस्त मतदान थियो आहे। अॼु जे ॾींहं ते सियासती पार्टियुनि जे वॾनि नेताउनि भी मतदान कयो हुओ, जंहिंमें अमित शाह, लाल कृष्ण आडवाणी, अरुण जेटली, भरत सिंह सोलंकी, शक्ति सिंह गोहिल, सिद्धार्थ पटेल जो समावेश थियो हुओ। अॼु जे मतदान खां पोइ भाजपा ऐं कांग्रेस ॿिन्ही पंहिंजी पार्टी खटण जो दावो कयो हुओ। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अज अहमदाबाद अची राणीप में मतदान कयो हुओ। भारत के प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी अज सुबह जो दिल्ली का खास अहमदाबाद अची करे राणीप जी स्कूल में मतदान कयो हुओ।
प्रधानमंत्री थियण खां पोइ अॼु मोदीअ पहिरियों दफ़ो मतदान कयो हुओ। मोदी मतदान करण लाइ राणीप अचण ते हुनखे ॾिसण लाइ माण्हुनि जी ॾाढी भीड़ गॾु थी वई हुई। उल्हासनगर जी फैक्ट्रीअ में भयानक बाहि लॻण ते लखे रुपयनि जो नुक़सान थियो हुओ। आज सवेरे 8:30 बजे हमारे गोडाउन में आग लगी है। इधर
और हमने फटाफट कारपोरेशन में फ़ोन किया, वहाँ से 10-12 गाड़ी भेजा जीवन इदनानी साहब ने। वो सब लोग बेचारे काम पे लगे हुए हैं। जीवन इदनानी साहब का बहुत सहयोग मिला हमको। नुकसान बहुत सारा हुआ है हमारा। फायर ब्रिगेड की 8-10 गाड़ी आई है। ये 8:30 बजे। 8-8:30 बजे। कितने बजे आपने फ़ोन किया? ताबड़तोड़ उसी टाइम मैंने फ़ोन किया उधर फटाफट जीवन साहब को। जीवन साहब ने गाड़ी भेजा इधर, इदनानी साहब ने। अंदर कूलर पड़े हैं हमारे इसमें और बैटरी पड़ी है, उसके अलावा पंखे पड़े थे अंदर। सब पूरा इलेक्ट्रॉनिक का सामान है हमारे इसमें। अभी कैलकुलेशन नहीं कर सकते, नुकसान बहुत सारा हुआ है। नुकसान बहुत हुआ है, अभी हम लोग बोल नहीं सकते हैं। जीवन साहब का हमको बहुत सहयोग मिला है, उनकी मेहरबानी बहुत। और अभी भी आग बुझ गई है, काम चालू है। हम लोग सब खड़े हैं, पाड़े वाला का बहुत सहयोग है, हम लोग सब खड़े हैं। सब जने इधर खड़े, लाल पंजा। दाहोद में सिंधु सेना जी लेडीज विंग द्वारा सूरदास बारन के फ्रूट्स विरायो वियो हुओ। गांधीधाम में सिंधी व्यापारीअ खे चाकू हणी 2.25 लखनि जी लूट कई वई हुई। गांधीधाम में ट्रांसपोर्ट एजेंट जो कम कंदड़ मोहन मूलचंदाणीअ खे केतिरनि बदमाशनि चाकू हणी करे हुन जे हथ में रहियल 1,62,00,000 जी रोकड़ साण जो थेलो लूटे भॼी विया हुआ। हिन हादसे खां पोइ ज़ख़्मी थियल मोहन मूलचंदाणीअ खे अस्पताल में दाख़िल कयो वियो हुओ। इन वाक़े जी पुलिस में फरियाद लिखाइण ते गांधीधाम पुलिस द्वारा तहकीकात शुरू करण में आई आहे। कच्छ जे बनीअ में 20 मेयूं मरी वञण ते मालदारियुनि में चिंता फैलिजी वई आहे। सिंध जे हिकदम नज़दीक आयल कच्छ जे बनी विस्तार में आख़िरी हफ़्ते में कुल 20 मेयुनि जे मौत थियण ते मालदारियुनि में चिंता फैलिजी वई आहे। हिन वाक़े जी ॼाण सरकार खे करण ते जानवरनि जे सरकारी डॉक्टरनि वञी करे तहकीकात शुरू कई आहे। सिंधियुनि जी शान अहिड़े मास्टर चंदर जो 110 जनम ॾींहुं सिंध में धामधूम सां मल्हायो वियो हुओ। सुना पंहिंजे अखियुनि खे झल तूं, सुना पंहिंजे अखियुनि खे झल तूं। इहे तीरन हणो पल पल तूं, इहे तीरन हणो पल पल तूं, इहे तीरन हणो पल पल तूं, इहे तीरन हणो पल पल तूं। सुना पंहिंजे अखियुनि खे झल तूं। हुए त साहती परगणे जी चिकी मिट्टी मां केतिरनि अहिड़नि इंसाननि जन्म वरितो आहे जिन जी कयल ख़िदमतुनि सां न फ़क़ति संदन नामाचारी थी आहे पर संदन जन्म भूमि वारे इलाइक़े जी अहमियत ऐं सुञाणप में पिण इज़ाफ़ो थियो आहे। अहिड़नि ई अमुल हीरनि मां सिंध ऐं हिंद जो महान रागी मास्टर चंदर बि हिकु आहे, जंहिंजो 110 जनम ॾींहुं संदसि जनम भूमि वारे शहर ठारू शाह में मास्टर चंदर यादगार कमेटी, सिंधी अदबी संगत ऐं सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन पारां मल्हायो वियो। चंदर जो 3 ख़ासि खूबियूं आहिनि। हिकु त हू अवामी नमूने जो शाइर हो, वॾो मौसीकार हो ऐं वॾो गायक हो। असांजे बरे सगीर में 4 घराणा राग जा मशहूरु आहिनि। ग्वालियर फैमिली आहे, पटियाला घराणो आहे, शाम 84 घराणो आहे, किरण घराणो बि आहे भारत में। हाणे जेतोणीक चंदर पटियाला घराणे सां तरबियत आशिक़ अली ख़ान जो शागिर्द रहियो, पहिरां पंहिंजे चाचा जो साजन दास जो, पोइ आशिक़ अली ख़ान जो।
पर उन ते उन गायकीअ जे अंदाज़ डिक्शन जो हुन असर क़बूल न कयो। हुन पंहिंजो डिक्शन पाण ठाहियो, पंहिंजो रस्तो, पंहिंजो लहजो, पंहिंजूं कैफ़ियतूं, पंहिंजा आलाप ऐं म्यूज़िक जी दुनिया में हुन पंहिंजो रस्तो पाण जोड़ियो ऐं अहिड़ो रस्तो जोड़ियो जो उन रस्ते ते हलंदड़ वरी हुन ॿिया गायक पैदा कया। इहो मां सम्झां थो त म्यूज़िक जी दुनिया में हिन शख़्स जो तमामु वॾो कंट्रीब्यूशन। मास्टर चंदर उहा शख़्सियत आहे जंहिंखे असां जेकॾहिं चऊं त घणरुखी शख़्सियत आहे त हिन में को वधाउ कोन हूंदो। मास्टर चंदर जेका ख़िदमत कई, ॿोलीअ जी ख़िदमत कई, त उहा कंहिं बि माण्हूअ जेकॾहिं असां चऊं था त ॿिया खोड़ माण्हू आहिनि, पर मास्टर चंद्र जो जेको पंहिंजो किरदारु आहे उहो हिकिड़ी अलॻि हैसियत ऐं अलॻि माना रखे थो। ऐं हीउ जेको ॾींहुं मल्हायो पियो वञे तमामु सुठी ॻाल्हि आहे ऐं असांखे अहिड़नि अमर किरदारनि खे यादि करणु घुरिजे। मूंखे ख़ुशी थी आहे त दोस्तनि जिन खे बि असां हिन प्रोग्राम में घुरायो उन्हनि अची असांजी हिमत अफ़ज़ाई कई ऐं असां सम्झूं था त असां पंहिंजो साईं मास्टर चंद्र खे संदसि ई शहर में ख़िराजी तहसीन पेश करे हिकिड़ो रवायत खोली आहे ऐं ॿियनि दोस्तनि लाइ बि इहो रस्तो खोलियो आहे त अहिड़ा प्रोग्राम पूरी सिंध में कया वञनि। ऐं असां आईंदा बि जीअं मां पहिरीं पंहिंजे अनाउंसमेंट में तकरीर में स्पीच में चई चुको आहियां त ॿियनि असां शख़्सियतनि ते बि प्रोग्राम कंदासीं जंहिंमें सरफ़हरिस्त सैर फ़हरिस्त असांजो दादा गोबंद माली आहे जेको बि ठारी शाह जा हुआ, तव्हां वाक़ुफ़ु आहियो बिल्कुलु। ऐं साईं दादा गोबंद माली सिंधी अदबी संगत जा पहिरियां ई बुनियाद विझंदड़ आहिनि, उन्हनि ते बि करंदासीं। असीं सम्झूं था त मास्टर चंदर जे जेका राग जी जेका ख़िदमत आहे उन जे हवाले सां उन ते हिकु अकेडमी थियणु खपे। सकाफ़त सियाहत ऐं नवादरात खाते खे संदसि जेका जनम भूमिअ जे हवाले सां वधीक उन ते उपाउ वठणु खपनि त जीअं उनखे एंटीक्विटी जेको डिपार्टमेंट आहे उहो उनखे अञा वधीक प्रिज़र्व करण जे लाइ उते का अहिड़ी लाइब्रेरी या उन सां मनसूब जेके शयूं आहिनि उहे हिते आणे असीं अहिड़ो ख़त ज़रूरु सकाफ़त सियाहत ऐं नवादरात खाते जे वज़ीर सैयद सरदार अली शाह खे लिखंदासीं ऐं हू यकीनन अहिड़ा उपाउ वठंदो त जेके हिते जे माण्हुनि में उहा बेचैनी आहे त उनजे आस पास में घिटियुनि में जेके नालियूं आहिनि उनमें पाणी थी थो वञे, यकीनन उहो पाणी उनजे घर खे उनजे विरसे खे नुक़सानु पहुचाईंदो ऐं उते जे लाइट जो को इंतज़ाम न आहे त यकीनन उहे सभई शयूं जेके आहिनि से शयुनि खे बिगाड़ तरफ़ वठी वेंदियूं त हुनखे वधीक मज़बूत ऐं मुस्तहम करण जे लाइ उनजे आस पास जेके बि शयूं आहिनि उन्हनि खे वधीक बहितर अंदाज़ में करणु घुरिजे। मास्टर चंदर ठारू शाह में 7 दिसंबर 1907 में हिकु ज़मींदार घराणे में पैदा थियो जंहिंखे नंढपण खां ई ॻाइण जो शौक़ु हो। मास्टर चंदर सिंधी मौसीक़ी में नवाण आंदी ऐं हिकु निराले अंदाज़ में ॻाइण सबबि थोरे वक़्त में ई तमामु घणो मक़बूल थी वियो, जंहिं लाइ उन वक़्त जे नाले वारे कलाकार कंवर भगत चयो हो त मास्टर चंदर मुस्तक़बिल में मौसीक़ी जी दुनिया जो वॾो नालो कमाईंदो ऐं ही चंड वांगुरु चमकंदो। ऐं ईअं ई थियो। मास्टर चंदर साहती परगणे जी सुञाणप बणिजी वियो, ख़ासि तौर ते ठारू शाह शहर जी। मास्टर चंदर हिकिड़ो महान कलाकार हुयो ऐं शाइर बि हुयो पंहिंजी जाइ ते। हिन जो हिकिड़ो शहर मूंखे हमेशह यादि आहे जेको हिन चयनि त प्यार संगत जो हुई ॻाढ़ो आहे, कॾहिं तूं छिके कॾहिं मां छिकां, अख बूट जी ही रांद आहे, कॾहिं तूं लिके कॾहिं मां लिकां, गम उदासी जो ज़रियो आहे, कॾहिं मां तोखे यादि कयां कॾहिं तूं यादि कयईं। ॿियो हुन चयो जेको हिकिड़ी ॻाल्हि त असां मोहबत जो ही गाॾो आहे चंद्र, कॾहिं तूं धिके कॾहिं मां धिकां। अॼु जेको मूंखे सॼो मास्टर चंद्र जो जेको हे प्रोग्राम ॾाढी ख़ुशी थी आहे, अॻिते हली असां इहो नवाबशाह में बि करे सघूं था, डिवीज़न हिंदू पंचायत जे तरफ़ां बि करे सघूं था। असां मां हिकिड़ो प्रेसिडेंट आहियां नवाबशाह हिंदू पंचायत डॉक्टर राजकुमार। असांजा ॾाढा इंट्रस्टेड आहिनि मास्टर चंद्र जे मामले में। नंढे हूंदे खां वठी मां जीअं त घोटकी जो आहियां, घोटकी में बि जॾहिं मास्टर चंद्र जो आवाज़ु ॿुधंदा हुआसीं त होॾे हलिया त हिकु दफ़ो मूंखे यादि आहे त मास्टर चंद्र जी ॻाल्हि यादि ईंदी आहे त भगत कंवरराम जॾहिं मास्टर चंद्र जो आवाज़ु ॿुधो त उन चयो मास्टर चंद्र हिकिड़ो वॾो कलाकार थींदो। अॼु
जॾहिं मास्टर चंद इहा ॻाल्हि यादि आहे अॼु बि सिज वांगुरु रोशन आहे। जो ठारू शाह जा माण्हू जेके तमामु वॾा ख़ुशाद दिलि जा माण्हू आहिनि जंहिं मास्टर चंदर खे यादि कयो आहे ऐं माना सोसाइटी खे उन्हनि जाॻायो आहे त पंहिंजे जेके माज़ी खे यादि कयो वञे, जेके माज़ी जे सुञाणप हुया उनखे यादि कयो वञे, इहो सुठो हिकिड़ो अमल आहे कि मास्टर साहब जे लाइ जेको प्रोग्राम थियो आहे, अहिड़ा प्रोग्राम बल्कि ठारू शाह त उन्हनि जो हाणे घर आहे, जनम भूमि आहे उन्हनि जी, पर अहिड़ा प्रोग्राम सॼे सिंध में थियणु खपनि। जहिड़े हिसाब सां मास्टर चंदर जो स्ट्रेचर आहे त सॼी सखावत खाते खे बि थोरो इंट्रस्ट वठणु खपे ऐं हिननि शयुनि खे प्रमोट करणु खपे। नंढे खंड जे विरहाङे वक़्तु हितां जे सिंधियुनि खे भारत वञणो पियो, जन लाइ केतिरा ई माण्हू पंहिंजे अबाणे कखनि खे छॾण लाइ तयार न हुआ, पर खेनि पोइ बि मजबूरन वञणो पियो। मास्टर चंदर बि उन्हनि मां हिकु हो जेकी पंहिंजो वतन छॾण लाइ तयार न हुआ। हू तुरत ई 1955 में वापसि पंहिंजे अबाणे शहर ठारू शाह घुमण आयो, जंहिंजो संदुसि शहरवासियुनि पारां शानदार इस्तक़बाल कयो वियो। जॾहिं हू आयो पंहिंजी जाइ ॾिसण त यकदमि दर ते अची हुन सजदो कयो। सजदो करण खां पोइ पंहिंजी भितियुनि खे चिंबड़ियो। पोइ हुन चयो त हिन ते मुंहिंजो जनमु थियो आहे। ॾाढो ख़ुशि हो त मुंहिंजी जाइ साॻी हालत में आहे ऐं पट कोन्हे को असां हुनजी रिपेयर वग़ैरह बि उन टाइम ते कराई हुई, मगर तमामु घणो में घणो ख़ुशि थियो। असांखे ख़त बि मोकिलींदो, उतां बि जीअं वियो तीअं 3 ॾींहं ताईं रहियो, असां हुनजी जाइ ख़ाली करे छॾी। असां हुनखे चयो बाबा का बि शइ तुंहिंजी जाइ में आहे, ख़ाली जाइ पई आहे सॼी, जिथे हुजे कढ उहा शइ, चए मुंहिंजी का शइ लिकल न आहे। असां हुनखे बार बार चयो बाबा 3 ॾींहं ताईं केर बि न रहंदो, तूं रहंदे जाइ में, मगर हुन चयो त मुंहिंजी का बि शइ न आहे। मगर तमामु घणो ख़ुशि थियो, एतिरो ख़ुशि थियो, चए त मां त नई ज़िंदगी मिली आहे मूंखे, मां जाइ पंहिंजे खे ॾिसी नई ज़िंदगी मिली आहे असांखे। मास्टर चंदर हिकु ई वक़्त में घणरुखी शख्सियत जो मालिक हो। उहो हिकु महान कलाकार, शाइर, फनकार, मौसीकार ऐं लेखक पिणु हो। हुन इंसानियत सां प्यार कयो। हुनखे 5 पुट पैदा थिया, जन मां 2 संदसि हयाती में ई फौत थी विया। बाक़ी महेश चंदर ऐं गोपी चंदर समेत 3 पुट हयात हुआ, जन मास्टर चंदर जी ॾालगिरह जी तकरीब खे लाइव ख़िताब कयो, जेकी तमामु घणा सरहा हुआ। इहो हुयो अॼु जूं ख़बरूं। मां चांदनी देवदाणी तव्हां सां विदा थी वठां। वरी मिलंदासीं सुभाणे। ॾिसंदा रहो सिंधी TV। जय झूलेलाल।